10 बर नू मुंह फूक लिया, ढंग की बाइक ले लो, ढंग की ले लो, नहीं इसने ठीक करवा लो। एक तो हमने दो दोयां ने लाद के चाल पड़े इस पे, ऊपर ते सुसरी इसी खराब या राह में बंद होके खड़ी हो जा है। और के भाई, जगह जगह बेइज्जती करवा दे तू म्हारी। बाइक तो ढंग की सै, दी पाणी में बंद होगी या। इब या ढंग की है। ना, ये थारे में वजन थोड़ा है के? इसका थोबड़ा फुट्टा पड़ा या इसकी सीट पाटी पड़ी। खराब थोड़ी होया करे भाई। अरे साइलेंसर में पाणी बड़ गया अर बारिश में दिक्कत आई सै। हाँ, तो सै ना इसकी गलती। तमन्ना, या बाइक भी ना तेरा भाई बरगी है, इसका खुद का दिमाग में भी पाणी भर रहा है और इसका भी पाणी भर गया। ठीक सै, मेरे दिमाग में भर रहा है पाणी सारा, थारे तो दिमाग में खराबी आ रही सै। सामान लेण जावां, किमे सामान ने ना ले पाते, इस ठर्रा पे कुएं बैठ के चले जाओ, जिदे उरे बंद हो जा, डब काम करया कर, आगे तमन्ना के लिए चले जाए, या कॉलेज में जाना है, तन्ने छोड़ दे बाजार में, शॉपिंग कर लिए, पाछी तो घंटी मार दिए, या कितना ऊपर तो बारिश आण लाग रही है, मन्ने सुणाण लाग रही है। यार, या बारिश नू ही तो आवे है, कुएं थारे गेल्या इस पदमनी पे बैठ के चाल पड़ां, जिदे मौसम खराब, या थारी ठर्रा खराब। एक काम कर लो, थम बैठ जाओ इसके ऊपर, मैं चाल तो नू पड़ूंगा, धक्का मार दूंगा। लिया करो इस पे, जिंदगी झंड करके धर राखी है। इसा मनहूस तो जोड़ा और मनहूसिया खटारा। भाभी रहण दे ना, थोड़ी कही तो आजा, बारिश आगी, भाग ले। भाज ले, जाओ, बड़ जाओ इतना जाके ने। आ जाओ, खराब माटी करवा के धर दी म्हारी। ए, बूंदियां में कर लेगी थी छोरी ने, घुमा ल्याई सारा बाजार में। हाँ, घुमा ल्याई माँ। थारा बेटा इतना बढ़िया सै, जो कदे हमने गाड़ी घोड़ा में ढंग की जगह पे ले जा, वो खटारा बाइक पे लेके गया है। मौसम खराब हो गई, तीन जणे हो गए, पाणी बड़ गया साइलेंसर में, स्टार्ट तो नहीं हुई। और बाहर अड्डे पे बंद हो जा है। मेरी जात ले राखी ने। जात कोन ले राखी, सारे गाम ने नू बेरा है कि दीपक अपनी बाइक पे अपनी बहू ने अर अपनी बाहण ने बिठा के लिकड़े तो या अड्डे पे आके बंद होणी होणी, अर वा हो जा है। हम पैदल पैदल आवां घिसीटते घिसीटते। गाम हांसे है। तम बाजार में पहुंचे कोनी? किमे खा पी के कोनी आए? ए माँ, इब तो गए थे, उल्टे आ ली अड्डा के दूर से। तो न्यू करो, मन्ने रोटी बना रखी, तुम रोटी खा लियो। आजा बेटी, तू तो खा ले, ये लड़े जांगे दोनों जने। जरूर खा लेती मैं, पर आज मैं उस मामी कानी ना गई। पाछे जाइए नू ना, रोटी खा ले, चल। भाभी, जरूर खा लेती, पर आज मैं खाऊंगी उस मामी धोरे। नहीं तो नाराज हो जाएगी यार, मुंह नू पाओगा उसका। ए बेटी, वा के बुरा भावैगी, रोटी सब्जी बना रखी, घी घाल दूंगा लूणी, तू ओड़े तै जाओगी नहीं। चाहे किमे कह ले मामी, खाऊं तो छोटनी मामी धोरे। तमन्ना, मींह आ रहा सै, अर भीज जाएगी, फिर तेरा 10 दिन तक इतना जुकाम कोन सांस ले। ठीक सै, जाण दे ना, जा है तो कोई बात नहीं, खा ले रोटी। छतरी बाहर धरी आंगण में। आ फिर रीट बगाओगी लंबी लंबी नाक तै, खा ले रोटी आड़े। और बारिश थम जाती। तेरा भाई की बाइक इतनी बढ़िया, तन्ने दवाई दिवाने लेके जाएगा फिर उस पर। बेइज्जती ना करे। हाँ, जा। दे दे झोला। इतने छात्र तो बातें करनी था। खा लेण दे रोटी छोरी ने। रोटी तो वहाँ पाछे खुआ दी। घूरे ना काढो, रोटी मन्ने भी खाणी है। आग के ले चल। ए, तू रोटी खा ले, आजा। इन यो बरड़ाण दे पहले। तू चाल ओड़े, ल्याऊं तेरी रोटी घाल के। रोटी कोन घेटी तले उतरण दे इनके। छोड़े, कोई जरूरत नहीं है। क्या हो गया माँ? हने घर तै लाई थी, हैं? तू न्यू बता दे, अरे के हो सा लव मैरिज? सुथरी तरियां अपना ब्याह क्यों ना करवाया? किते फंसा लिया मेरा छोरा, और नहीं फंसा रही होगी। किसी बावली बात करण लाग रही हो, मैं क्यों फंसाऊंगी माँ? अरे तो तेरा बेटा घर ने भी ले आया मन्ने। इब किधर यो तो रोणा है, अगर मेरा बेटा तन्ने आड़े ले आया, मैं दुनिया ने के मुंह दिखाऊंगी? न्यू तो बता दे, बाहर लिकड़ी है। लव मैरिज माँ दुनिया करे, मन्ने कुछ न्यारी थोड़ी ना करी है। दुनिया करे है, म्हारे घर में कोई ना करता। म्हारे घर में लव मैरिज का नाम भी कोन जानता कोई। और तन्ने मेरा छोरा फंसाया है ना, इसने है ना कै खगा गड़ा का भी नहीं बेरा था। ठीक सै। और इब पाछे मेरी रसोई में पां ना टेक दिए, मैं है ना बक्कल फोड़ दूंगी, बता दी है। मेरे सुभाव तै ना तू जानती कोन्या अक मैं किसी हूँ। मैं अच्छां गेल अच्छी सूं, पर इस तरह की हरकत करके जो मेरे घर में बड़ेगा ना, काट दूंगी मैं। माँ, मन्ने इसी कोई गलत हरकत ना करी। एक बार थम मन्ने बेटी कह के तो देखो, बहू का दर्जा दे तो दो एक बार। मन्ने कोई जरूरत कोनी बहू का दर्जा देने की, ठीक सै ना? अपने काम तै काम राखे। तो इस घर में रह रही है ना, बहुत बड्डी बात सै। अरे तो थम दादी भी बन गए, जब पोता ने अपना सको तो मन्ने क्यों ना माँ? पोता, कौन सा गुनाह कर दिया मन्ने? पोता सै ना, वो मेरे बेटे का है। बेटा मन्ने भी प्यारा है। तो माँ, मैं भी तो बेटा मन्ने तू प्यारी कोना लागती, नहीं लागती तो नहीं लागती। इब किसे पे जबरदस्ती थोड़ी ना हो है। मम्मी, के बात होगी? के बात होगी? क्यों बिना बात में भाभी ने डांटण लगी? काम के है? वो मैं तो वहीं आ गई थी, रोटी राटी बना ली? हाँ, बना रखी। वो ब्याणी गई थी तू, खा के नहीं आई? ना, खा तो आई थी मैं, फिर। फिर के? पेट ना भरया? तेरी मम्मी ने के बना रखा उड़ै? पूछी कोनी मन्नै मम्मी के नाम। पूछ ना जब जाके ना। ये मेरा मुंह देखी जाएगी के? रोज का यो कलेश रहा है घर में। अर यो बुझता कोन्या। इसने बुझा दे आड़े ते लिकड़ के ना। हमने तो जी लेण दे कम ते कम सुख तै। चा, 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 किमे देख्या अक ना देख्या? खाण की बाबत डक लागी रह है। भाई, पास दियो बस। हैं? छोरा खातर बनाऊंगी। चा प्याओगी मेरे पोता ने? हैं? रै कड़े तै आगी रै जनावर रै मेरे कर्मा में। रै छोरे का सत्यानाश कर दिया रै पगल। हाँ। वो मैं नू कहती, आपने इतनी डांट मार दी भाभी के। देख, वा नू भी भूल गई, कमरा निन्ने है कि रसोई निन्ने है, निन्ने है रसोई। कोन्या बाड़नी वा रसोई में। चा बना लो रे, बारिश भी होण लाग रही है, बढ़िया लाग रै बिस्कुट भी। हलवा बना दूं, आराम तै बैठ के खा लिया, लाथी पलाथी मार के। मामी हैं? तो छो मार रही है, के बात होगी? मन्ने क्यों छो मावे है? हटे। ओड़ कुंगरणी हो रही है, किमे कर लिया करे, झाड़ू लेकर ये झाड़ू काढ दे, धूल आई थी। हाँ, निकालूं मामी, इब्बे निकाल दूं। बंध गया बस इब तो। अरे के बांधण ला रहे टंकी का? यो कवर घाल्या था, पाणी गरम हो जा है, ये फर्क रहेगा, ठंडा रहा करेगा पाणी। अरे मामा, बांदर कितने आवे हैं, सारी टंकी का ढक्कन नींद में कर दिया, सारा ढीला हो रहा है। ढक्कन भी नया ला घाल्या है बुआ, ठीक सै यो पाड़ के बगा रखा था। अब भाई, थमने वो कवर भी घाल दिया और ढक्कन भी ला दिया, एक टंकी तो पार तो कोन पड़े, टंकी एक होगी, कुणबे दो हो गए। रुक जा चाचा, नीचे आओ, नीचे आके बात करूंगा ये तो। ले भाई, नीचे आण की कर ले, टंकी तो दूसरी लेणी पड़ेगी। आ, किमे लेणा हो देख ले, के लेणा पड़ेगा। ए छोरी, परे के सीढ़ी पर के आ जा ने। एक तो पहले पूछूंगी मामा। पहले पूछेगी। पहले पूछेगी, देख, डोरी भी हड़े, अड़ज की मर रहेगी। और इसने क्या हुआ है? आडे आडे काम चाहिए तन्ने भी तमन्ना। हाँ, अच्छा, के कहो था, बताइए। मैं नू कहूँ था, एक टंकी तो पार कोन पड़ा भाई, दो कुणबा सांझ कोनी हो पाणी तै। तो फिर दूसरी टंकी मैं लेके आऊँ आगे, इसमें मन्ने रुपये दे रखे हैं। तन्ने क्या रुपये दे रखे हैं? बूझ तमन्ना ने। कोन दिए ने तमन्ना? तमन्ना तो बूझ ले, इसने बेरा कोनी, उड़े दिया दिए सब। देख मामा, देख भाई, मेरे खातर थम दोनों बराबर हो, मैं किसी की ओड़ी कोन बोलूं, मन्ने ना बेरा किसने रुपये दिए थे, किसने ना। हाँ, तन्ने बेरा तो सही ने कित रुपये दिए थे। तो मामा मेरे कन क्यों आम बे करवावे है? तो तन्ने बेरा जब बामरण में के जा है। मन्ने ना बेरा। तमन्ना क्यों बावली हो रही है? बता दे ना, तू थी जब उड़े, बहन जब मंदिर तक गई थी, म्हारे पहले दे भीतर धरे हैं और तन्ने लेके दिए। अरे छोरी नै आँख क्यों दिखाण लग रहे भाई? जब न्यू बेरा इसने अक तन्ने रपिये कोन दिए, मन्ने एकला नै रपिये दे रखे हैं, या के झूठ बोलेगी भाई? अरे आँख दिखा के छोरी का नहीं, ना भरवावे। आँख कोन दिखा था, पागल कोनी मैं। अर ना इन बातां ने भूल्या हूँ, रुपया गोज में दे रखे कती। बावला तो तन्ने मैं बना दिया, जागता नै पांदी गेरण लाग रहा, अठन्नी दई कोनी, टंकी में साझा करी बैठा है। ले बोल, या कोन बोलदी माड़ी ही, बता दे छोरी। भाई, मन्ने ना बेरा, मन्ने क्यों कहण लाग रहे हो? तो तन्ने बेरा क्या तो कोनी, बातां ने घुमाण लाग रही, बता। हाँ, ये कहंदी क्यों ना तू? हाँ, या बात पे कहण ना, कहंदी कोनी, कह दे तो बातें ना बन जा, बेरा पड़ जा चाचा तन्ने भी, रुपये दिए कि ना दिए। अरे मन्ने तो दे राखे सै, मन्ने तो बेरा सै, या छोरी बोलदी कोनी, तन्ने आँख काढ दी इसका नी। तो मन्ने अटदा कोन, तन्ने कोन दिए, आधे तन्ने दिए थे, आधे मन्ने दिए थे। डरावा ना, तमन्ना, बता बेटी ने। तन्ने कोई किमे कोन कहे, बता दे। मामा, मन्ने बेरा ही नहीं जब। ए, बेरा क्या कोनी बोली, तेरा इतना करण ना रे, और तू कह कोन सकदी सच्ची बात सै जो। आए तमन्ना, तन्ने ओड्डे ने ले आया था बेटी, जद पालन लग गया था, और तू एक बात मामा की साची नहीं कह सकदी इस ताई, तन्ने बेरा अक इसने रपिये कोन दिए। बात ना घुमाओ ना चाचा, रपिये क्या तो कोन दिए, तेरे भी सारी याद सै। की है, और थम मन्ने किमे किमे कहण ये तो बीच में तो थी। मैं नू कहण लाग रही, मन्ने ना बेरा, मन्ने ना बेरा, मैं कुण सा की ओड़ी कोनी बोलूं। हाँ, तन्ने ओड़ी कोनी कहंदे तन्ने। तम नू ए दे बो करो आपस री में रपिये, किस किस की हाँ भरती डोलूंगी मैं। अब तो दिए थे कि नहीं दिए थे, नू बता दे बस एक बार। मन्ने ना बेरा। तेरे पे दाब अरे दे रखी है। तो कहने छोरी। चाचा दे राखे, छोरी करी। आँख काढण लाग रहा, डराण की जरूरत नहीं छोरी ने, मासो भी अपनी टंकी न्यारी टेक लियो। छोरी ने छोड़, नू बता दे, अपना मन तो बता दे, कोन दिए रपिये? अरे कोन दिए, जिद्दे कहण लाग रहा, मन्ने दे राखे सै। ले भाई, माणस देखे चाचा तेरे तले तले। सात जागी चीज ल्या राखी, ओ भाई, और उसमें नाटण लाग रहा। अपनी न्यारी टेक लिए, एकला न दे राखे रपिये। न्यारी नू ठीक टेक लूं, हाँ। तेरा कवर तार लिए चाहे बेशक। क्या कवर तार लूं? सात इसमें मेरा सादा। तमन्ना, क्यां तै उदास बैठी है? क्या हो गया? किमे बात ना भाभी। किमे तो बात सै, तू इतनी चुप रहण आली तो कोन्या। भाभी, मेरी गैल तो वा बण रही है, धोबी का कुत्ता घर का ना घाट का। मामा कानी बोलूं तो मरगी, भाई कानी बोलूं तो मरगी। वे दोनों जणे नू सोचे है, या छोरी तो नुगरी है, झूठ बोले है, बतावै कोनी जो साची बात है वा, किसकी ओड़ी बोलूं मैं? तो जो सच है तू वो बता देती ना। फिर सच तो बताया तो पार कोनी पड़े ना भाभी। तो तमन्ना, अगर तू सारां ने इकट्ठा करण के चक्करां में रहवेगी ना, तो तेरा खुद का कोई अपना ना मिले तन्ने, ठीक है? अगर जितने रिश्ते जोड़न की कोशिश करेगी ना, उतनी फंसेगी। तो मैं के करूं? आज का टाइम यो है, आदमी अगर सच बोल के अपना गला छुड़ा ले ना तो ठीक रहे। पर आजकल भी तेरे बरगी बहुत सारी सी, वे नू सोचा करें के सारे रिश्ते एक रहे, लेकिन एक ने राखण के चक्कर में ना वा सब ने खो देवे। तो भाभी, सारे सै भी तो मेरे अपने, कौन सा ने तोड़ के बगा दूं? और फिर मैं ना चाहूँ ये आपस में खराब होवे, बिखरे। देखिए, एक परिवार है, नून भी मामा है, नून भी मामा है। अगर तन्ने नू लागे ना तमन्ना के उरे रोला होण आला है और बीच में तन्ने घुसावांगे, तो पहले लिकड़ लिया कर उठे तै, क्योंकि देख, तू रहे मामे नान्या के, ठीक सै, और एक एक बात की है ना, जब तेरे में कमी लिकड़ी ना, तो बहुत बड्डी बात हो जाएंगी। म्हारे खातर तो के है, म्हारा तो अपना घर है, अगर कह भी देवांगे ना, तो लड़न की हिम्मत राखां हां, तेरे गैल ऐसा ना है। सही कहे भाभी, रिश्तेदार थोड़ा दिन का होया करे, अर मन्ने तो आड़े सारी उम्र रहना है। मैं आगे तै ध्यान रखूंगी, इन चीजां तै बच कर रहूंगी। ध्यान राखिए, क्योंकि मन्ने तू कई बार देख ली, तू सबने खुश करण का नाम रहा है, और आखिर में दुख तन्ने ही मिला है, और किसी ने ना मिलता। तो अपने संभल के रहा कर, ना पड़ा कर किसी के बीच में। चल, चाय का टाइम हो रहा है, ये नमकीन धरी है तेरी ल्याड़ी, खा ले, राजा चाय पी ले। चल। के रोला हो रहा था? के रोला होता माँ, वा देख ले टिंगरी ने, वो तो नू कह, भाणजी सब आई, नू सब आई, नू सब आई, किम्मे कोनी, ठीक सै, उन्हें की हमरा भरण लाग रही है। नू बता, ये टंकी लेके आए पानी की, हाँ। रुपये कोन दिए थे आधे? दिए क्यों ना? फेर नाटे क्यां तै वे, नू कह अपनी टंकी अलग लियाओ, सिरसा जम काम कोन चालै इब। क्यां तै ना चालै है? इब इसी बात का मन्ने के बेरा? जब क्यां तै कहो थे, जब कह दो अपनी न्यारी धर ले। हम तो इब भी न्यारी लियावां रे, इब इसा के हो गया? इनके भाई पायां तले के मारया है, ठीक है। अर या छोरी। पायां तले तो वहाँ बस या छोरी, ठीक नाम ले दिया। पायां तले छोरी का रहा है, कितना ए कर ले, किम्मे कर ले चाहे। या कोन कहंदी किम्मे भी, उनने की भरेगी वा। उनने की नहीं, मेरे ते ये न्यू करे। बोले है ना, उड़े तो मामी ने न्यू बना रख्या है, वो बना रख्या है, हैं? और आड़े तो बना रख्या, फिर आड़े क्यां तै आया करे, न्यू कह, उड़े रह लिया कर अपने। आड़े खा जाएगी और अपना डकार मारा है, न्यून भी और न्यून भी। हटे परे ना। मन्ने तो तेरे ते पहले कही थी माँ। हाँ, ले चला, समझाई थी। माँ ना करे इतनी, ना करे इतनी। बोले, अरे कोई बात ना, कोई बात ना। अरे मन्ने नहीं सोची भाणजी है, कोई बात ना भाई। तो भाणजी तो कोन सोचदी या बात है? भाणजी अक वो भी मामे है। भाणजी न की सै, म्हारे धोरे तो बात लेण आवे है। आ क्यूकर मीठी बन के ना बात मिल जा। अरे तम सो पागल, थारा पेट में बात पचे कोनी, सारी दे उसने बता, वो उड़ै जाके बता दे फिर। अरे इसकी गेले मुंह ना लाग्या करो भाई, मैं तो न्यू कहूँ सूं। इसने घर का भेदी लंका ढावे, इसने बोलणा ना दिए अपना घर। देख, वह माँ ये बात ठीक सै, पहला तन्ने कदे ना कही। तो के करूं, आदमी ने देख के तो स्याणी होंगी। इब होगी स्याणी। और इब ना करी इसी पगले वाली हरकत है, इन्हें अपना पड़ी रहने दे उड़े, कोई जरूरत ना बुलाने की। आजा तमन्ना, चाय पी ले, आज रोटी खा ले, क्यों? अरे मन्ने नहीं करता रहो री कि मैं भाणजी ते खुआए प्याए का धर्म होया करे। पर या तो गोगली गार सै। कम से कम अकबर तो बोल ले, धर्म तो बतेरा हो, इस बात का मन्ने बेरा है। अक्सर तो बोल ले आदमी। अक्सर तो मामी दूसरी सै ना, अक्सर बुलवाण वाली तो। हाँ, तो फिर ठीक सै, वो उड़े छोतरा पाट्या पड़्या। उससे तो साध लेगी फिर। कौन जरूरत अड़ान की? क्यों? अर ना बुलाया कर माँ, कई बकवा ले सै। ठीक सै माँ, देख लिए। अर बात कर ली चाचा तै, बात रुपये दे रखे हैं, न लठ बाजे, माणस मार भी हैं। इब के हो गया? हुआ क्या था? ये बड़ा माँ ने मेरे धक्का मारा, हम एक बार भी ना बोलण जोगे होए। कदे तो बोल लिया करो मेरे कानी। थारी खुद के घर की कलह कोनी होंदी, हैं? के धक्का मार दिया? तो मन्ने के कर दिया? तो पाँव तोड़ दिया माँ ने। 24 घंटे टोंट बाजियां पर उतरी रह है। किमे टोंट बाजियां कोनी उतरदी। मेरा बेटा है, कोने मानना। जा, घणे सिखाण की जरूरत ना है, कर ले रे काम। तो मैं कौन सी सिखाऊं हूँ माँ? अरे ओ, अच्छी बात ना। रोटी खा लिए बेटा? खा लूंगा माँ। क्यों? क्यों मुँह लाग्या रे माँ के? हैं? तन्ने बेरा बाड़ी मेरी माँ किसी है। अरे सह, सह, सारा तो इतना ना होया करे। मैं भी इसे घर में रहूंगी, माँ भी इसे घर में रहेगी। अरे रहो सारे इसे घर में के। माँ का भी समझ में आ जाएगी। कत्ते न्यू करेगी तेरे गैल। समझ में आ जाएगी। इब ताईं तो माँ का समझ में आई ना है, और आगे मन्ने उम्मीद भी ना है कि आगे भी मन्ने समझण की कोशिश करेगी के। अरे ये मन्ने बर्तना का भी हाथ कोन लगाण देती, रसोई में भी ना बड़न देती, आपका कमरा में भी ना बड़न देती। इससे बढ़िया तो तलाक दे दे, मैं अपना घर ने चली जाऊंगी, अपने छोरे ने संभाल ले, तेरा भी दूसरा ब्याह हो जाएगा और मेरा भी हो जाएगा ब्याह। तलाक देने खातर ल्याया था के? यो तो सुनाण ती ल्याए थे के? कि मैं कोन सुनानी, मैं अपना आप समझा। नौकरानी बना के ल्याए थे, एक नौकरानी हूँ, बस काम करूँ हूँ, बस बात खत्म है। हद हो रही है भाई, सर पर चढ़ दिया। अरे तो थारी माँ की हो रही है? अरे माँ मान जाएगी, मान जा तू इन बातां ने। माँ ना माने। क्या तो कर माने? तलाक करवा के ही मानेगी। कि मैं तलाक कोनी करवावे, तलाक करवाई तो पहला करवा दे रे। बालक चिलक सारा होता हो गया, के बात है? तो माँ ने दिखता कोनी। माँ ना दिखा ना तो मेरे तो प्यार तो बोले। बोल लेगी प्यार तै। कि मन्ने सींग मार दी तेरे? सींग मार दी। ये कौन देखी था आगे? अरे तो एक दो बात, धक्का क्या मार दिया? हो जा फिर। घर की घर में दुश्मनाई थोड़ी चाल्या करे। कि मैं कोन कहूँ दुश्मनाई ने, इसा के कर दिया? गोली कोन मार दी वा? थमने तो दिखता ही कोन्या, चाहे गोली मार देगी तो भी ना दिखे। ना। फिर भी न्यू कहोगे, गोली थोड़ी लाग रही है, थोड़ी सी चोट है या तो। ना मन्ने किमे दिखे है, मैं तो आंधा हो रहा हूँ, है ना? कदे तो मेर ले लिया करो, थम तो मेर ले लिया करो। मैं थारे गैल आ रही हूँ चाल के न, उस टाइम तो बड़ी बड़ी बात मारा करते, कोई बात कोनी, मानना भी मानेगी ना तो मैं खड़ा हूँ तेरे गैल। आज कित गई वा थारी जुबान? तो खड़े आ रे, मन्ने कौन सा घर तै काढ दी तू? नू, जो थमने कदर भी कोना, चाहे कोई किमे कह जाए, इसका मतलब गली में भी कोई आके कह जाएगा, सुना जाएगा, मन्ने फिर भी ना बोलो थम तो। तन्ने शर्म आवे है, हैं? तन्ने नू देखना चाहिए। अरे आदमी इतना टेंशन में है, पहले कड़ा कर दाण ना रहा, रोला हो रहा पड़ोस में, चाचा गला या बात हमने बिल्कुल सही कही। आराम तै बोल लूं, बतरा लूं कि नहीं? मन्ने शर्म कोना आती, अगर शर्म आती ना तो मैं तेरा गैल कोन चाल के आती मुंह उठा के ने। अरे इतनी बकवास कोना सुनूं तेरी माँ की। तो फिर तू भी कड़ा करण लग गया डांदी। आराम तै चाय पानी के बूझ जा माणस ने, रोटी पानी के बूझ जा। सारे काम पूछूं मैं, फिर इज्जत हो जा मेरी। अगर चाय पानी की ना पूछूंगी ना तो माँ बेटे इज्जत ना करो, घर तै काढ दोगे धक्के मार के न मन्ने। कद कोन करी इज्जत है? खा लिए भाई, जुल्म कर दिया दिखा, लव मैरिज करके। माँ माने नहीं, नूना या माने नहीं। मामा, ले चाय ले लो। अदरक गेर के बनाई है, स्पेशल आपकी। के बात होगी मामा? नू उदास क्यों हो रहे हो? भाई ने किमे कह दी के? मामा, आप तै बात करूँ हूँ मैं। लागै घणी औखी बात कह दी जद इतने नाराज हो रहे हो। नहीं, मेरे तै तो कदे नाराज ही ना हुए। अर नू मुंह फेरण का तो कोई मतलब ही ना बने था। कोई बात ना, मैं या चा आड़े धर के जाऊँ मामा। पी लियो, हैं? जब तो टेम पर मामा ही मेरे में बोल नहीं सकी, ये मामा ने प्यावेगी सकंजी। देखी, देख लिया, किसे ने कितना ही कर ल्यो, पर वो डसा डसेगा। सांप ने दूध प्याण लाग रहे हाँ, भाणजी ने नहीं। हमने तो न्यू सोची थी, ले भाणजी रह है, धर्म का काम है। अर भाणजी न्यू सोचा, मामा सांझ पहली मर जा, भाई का ही पाला बांध दियो। उनने प्या ली चा, उन कह रही है, म्हारे तो क्या ना है। बेरा है, कुछ समझ में ना आ रहा मेरा, क्योंकि इतने साल हो गए ब्याह ने, अगर बालक होते तो हो लेते ना इब ताईं, और अगर इब भी ना हो रहे, मैं तो सोचूं के गोद ले लेंगे अनाथ आश्रम में तो। बावली है के? अनाथ आश्रम में किसा बालक आवेगा, के जात का पावेगा, हैं? ना, अलग खून ना लिया जा करे। तो फिर अपने किसका खून लोगे तुम? एक काम कर ले। के? सुनीता रही अपने, उसका दूसरा बालक होगा तो वो ले लेंगे आप ही। क्यों दूसरा वा राख लेगी, पहला आप ही ले लिया। या बात तो सच्ची है, पर स्याणा पहली औलाद ना दी जाया करे। मैं सुनीता तै या बात जाके पूछूंगी कि बेबे, देख, बालक तो हमने चाहिए है, इब होता तो सै कोन्या, तो अगला टाबर चाहे तेरा छोरा हो और चाहे छोरी हो, तू हमने दे दिए। हाँ। हम भी माँ बाप बन जावांगे। और खर्चा एक एक रुपया हम दे देंगे, कोई दिक्कत कोन्या बालक का। तन्ने ना सोची के रुपये सारे मेरे लाग जाएंगे, हाँ, बालक ने ले जाएंगे, हैं? ठीक। कह दे उसने सारी बात, इस ढाल की काम हो जाए ना, तो बढ़िया हो जाएगा यार। तो मन्ने ये बात एक बार माँ के और बाबू के कानां में से काढ़ दियो। मैं काढूं, तै काढेगी? थम ए काढ़ दियो ना। कदे छो में आवे माँ मेरे पर। मेरे पर ना आओगी। तो हम तो माँ के जाए हो। चाहे लुगाई सै। लुगाई की कोई बात ना होती, कर लियो बात। ठीक सै, देख ल्यूँ बात करके नै, मान जाएगी वापसी तो माँ तो, हैं? ठीक सै। चल। दे चुके, दे चुके। मामी, ले आई पाणी? हाँ। फिर मेरे तै कह देती, मैं ले आती। रहण दे। क्यों? तू कह्या करै मेरे तै काम की, जब तो मैं कर दिया करूँ, नाटूं थोड़ी हूँ। ले मैं ल्याऊँ। रहण दे, करण के काम कर दिया कर, फालतू की जरूरत कोन्या। जो करण के हो ना, वो तो तेरे पे होते कोन्या, अर बिना करण के है ना, उनमें तू आफड़े मारै, अच्छी कर सके। मामी, इसी तो कोई बात कोनी, थम जो भी काम मेरे तै कहो, मैं तो सारा करूँ हूँ। ले, बोल। बेरा जिसी काम कराऊ है, काम तो जब करेगी ना, जब नून के बट्टे नून बढ़वाण तक तन्नै फुर्सत लागेगी। मन्नै तो सच में किसे तै मैं ना रहण दे तू। जिस थाली में खावै उस में छेद करै। इसी बोलण आली होंती तो उड़ै ए बोल ले, जड़ै मेरे छोरे तै इतनी बुरी बुरी कहण लाग रहे थे। मन्नै बेरा है, तू किसकी सै, किसकी ना। सांप सै तू दो मुंहा। तू मन्नै नू बता, बस मैं के मना बतांती। तू दिमाग खराब ना करै मेरा। मामी, नू तो सुण तू मेरी बात, मैं उस जगह पे किसकी ओड़ी बोल जाऊं रे? उनकी तो बढ़िया हमरा भरे थी। मन्नै किसे की आ ना भरी, मन्नै नू कही थी, मन्नै ना बेरा, मेरे कन मत पूछो। फालतू बात ना करै। मैं अच्छी तरियां जाणू हूँ तन्नै, ठीक सै? सच। अरे मैं तो फिर भी न्यू सोचूं, कोई बात ना भाणजी है, कोई बात ना भाणजी है, हैं? अर तू उनकै जाकै ना मेरी पो आवै अर मेरा आकै, अर मेरे तो बतावै क्या ना। मामी, मन्नै इसी एक भी बात ना बे, मैं कोई दिमाग ना मारणा चाहती, मन्नै बोझ लाग रहा, मन्नै दुखी ना करै, ठीक है? मन्नै तो किमे ना कह्या, ना तो मन्नै किसी की साइड ली अर ना मैं नीन की नीन करी। फिर ये सारे जणे गलत क्यों समझण लाग रहे हैं मन्नै? नू नै जाऊं तो मामा छो में है, नीन मामी छो में है। किसनै बोलूं मैं, किसनै के कह दूं? खड़ा रहेगी सुनीता। आ तो गई। सुनीता, उरै आ। के देखण लग रही है? हाँ, ठीक हूँ, तू बता। बस ठीक हूँ। वो के हो गया? मन्नै तेरे तै कोई जरूरी बात करनी थी बेबे। हाँ, बता, के बात करनी है? चाची अर देवर उरे हैं के किते बाहर जा रहे हैं? ना, घर नै कोना, बाहर जा रहे हैं। बाहर जा रहे हैं। बेबे, मैं नू कहूँ थी, देख, भगवान नै है ना, म्हारे करम में औलाद कोन्या दी, तो मैं नू चाहूँ, यो सुख जे हमनै तू दे दे तो। मतलब, तू कहना के चाहवै है, जो मैं समझी ना। सुनीता, देख, डॉक्टरां नै भी कह दी अर हमनै भी मान ली कि हम कदे माँ बाप ना बण सकते, पर बेबे, तू तो माँ बण सकै है ना। देख, भगवान नै तेरी झोली में सुथरी औलाद दे राखी है, एक छोरा। मैं नू चाहूँ, दूसरी औलाद है ना, चाहे तो तेरै छोरी हो जा अर चाहे छोरा हो जा, झोली करके मांगू बेबे, हमनै दे दे। यो के कहण लाग रही है आरजू? नू थोड़ी ना होया करै। देख, अगर तू ना चाहती तो कोई जबरदस्ती कोनी बेबे, बस नू सोचां थे, देख, घर की घर में है, घर का खून है, आंख्यां कै आगै रहेगा थारे भी अर म्हारे भी, तो तेरै नू भी ना रहेगी अक किते दूसरी जगह दिया है। इब अगर अनाथ आश्रम में तै ल्यावांगे, तो तन्नै बेरा है उनके कितने कानून हो, अर फिर वे चेक करण आवैंगे, माँ बाप कुकर राखै, कुकर नहीं। फिर बेबे, घर की घर में बालक लेवां तो तन्नै बेरा न्यारा ए फर्क हो है। चल ठीक है, अगर तू इतनी कहण लाग रही है ना, तो मैं जरूर कोशिश करूँगी। वो एक बार देवर तै अर तेरी सासू तै जरूर बूझ ली बेबे। नू ना देख, औलाद बेशक हम लेवां हां, लेकिन वंश तो उनका भी है ना, पोता पोती तो काकी के भी होंगे, उसके भी अरमान है, तो एक बार बात कर लिए। बेबे, उन तै के पूछणा है? उन तै पूछूंगी तो वे तो नाटेंगे, वे थोड़ी चाहवै हैं। अर आगे वा ए बात है, देवरानी जिठानी जो भी रिश्ता होवै, वो आपां नै चाहिए है, इननै थोड़ी चाहिए है। बेबे, अगर तू यो काम पूरा कर देगी ना, तो मैं तेरा जिंदगी भर एहसान कोनी भूलूं। तू अगर नू चाहवैगी ना कि जिंदगी भर हम तेरे आगै नजर झुका के रहवां, तो हम नजर झुका के रह लेंगे। किसी बावली बात करै है, इतनी छोटी बात कह दी तन्नै तो, मैं क्यों झुकाऊंगी थारी नजर? ना, इसी कोई बात कोना, बेफिक्र रह तू मेरी तरफ से। धन्यवाद हो बेबे तेरा, बस या ए टेंशन थी। इब धन्यवाद बोल के तू पराया महसूस करवावै है। इतना तो कर सकूं हूँ, बड्डी बाहण है तू मेरी। ठीक सै बेबे, अगर आज तन्नै मेरे तै बड्डी बाहण का दर्जा दिया ना, तो मैं तन्नै कदे निराश ना करूं। ठीक है, पर मैं नू कहूँ थी, तेरे चाची आगै अर देवर आगै मत ना जिक्रा करियो, ठीक है ना? ठीक। अपणे दोनों के बीच में बात रहनी चाहिए या। ठीक सै बेबे। ठीक है। हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद हो तेरा। इसी दुराणी भगवान सब नै देवै, अर मैं तो न्यू कहूँ सगी देवै, के चाचे ताऊआं की होती। मामी। हाँ बेटी। वो मन्नै बात करनी थी आप तै। बोल बेटी, नलकी पाछे समेटूंगी। मैं न्यू कहती मामी, देख मैं उरै रहूँ हूँ, तो दोनों बड़ा नै बुरी बणूँ हूँ। क्यों है? जै इनकी कह दूँ तो वे छो हो जा हैं, उनकी कह दूँ तो फिर उरां नै भाई मुंह फुला ले है। इस तै बढ़िया यो रहेगा, मैं बाहर पढ़ लूँ, तो मैं इब आगा तै बाहर एडमिशन लेऊंगी, हॉस्टल में रहूंगी। तो तेरा मामा करवाया होगा एडमिशन तेरा? मामा का तो बेरा कोनी, जाओगा कि ना जाओगा। मेरे तै बोल्या थोड़ी है, घणी कोशिश कर ली मन्नै बोलण की। मैं न्यू कहूँ हूँ, वे जो रुपये लिए थे पापा आले, वे दे दो और मेरे इब काम आ जाएंगे। रुपये? हाँ, वे 2-2 लाख रुपये ना लिए थे। हाँ, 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 मेरै याद सै, मैं के भूली हूँ। हाँ, तो इतने तो मेरे एडमिशन में 1.5-1.5 लाख लाग जाएंगे, किमी हॉस्टल का खर्चा आ जाएगा, और फिर थोड़े बहुत मेरे धोरै भी तो रहने चाहिए ताकि खर्चा पाणी चालता रहे। ए बेटी, तेरे रुपये दूध धोए सै, न्यू सोच बैंक में जमा है। मैं तो न्यू चाहूँ थी कि तड़कै तेरा ब्याह करां ना, जब कढ़वा के रुपये लगाऊँ। और फिर तेरी मम्मी नै, उसनै हेमलता नै भी तो लिए थे रुपये, तो वह ले ले उस आले। मामी, हेमलता तै बात करे तो बेरा लागेगा, वा देवेगी कि ना देवेगी। हाँ तो मांग ले, न्यू शर्मावै क्यों, तेरे रुपये है। जिस तरह मेरे तै बात करे है ना, खुल के जाके कह दे, न्यू कह मामी मेरे पीसे चाहिए। इब मन्नै तो बात थी, वा बता दी बेटी। मामी, बात तो तू सही कहवे है, तू चाल ले ना, तू बात कर ले ना मामी तै। ले मैं चाल पड़ूंगी, बात तो मैं करे सकूं हूँ, पर साची बात बताऊं, मन्नै तेरे रुपयां की तेरे ब्याह खातर टूम करवा के धर राखी है। आगे सोना बढ़ाई है, मन्नै सोच्या इब लेके धर ल्यूं, छोरी के ब्याह में काम आओगी। मन्नै तो तेरे ब्याह की पूरी तैयारी कर राखी सै। ठीक सै मामी, तू कर लेगी के बात? हाँ, मैं कर लूंगी बात। मैं के शर्माऊं सूं, तू तो हिचकै सै, मैं तो जाके कह दूंगी छोरी के रुपये दे बेबे, और मैं तो कढ़वा के न, और टूम करवा दी। ठीक सै। बता दूंगी, चिंता ना कर, तेरे रुपये दूध पीवे हैं। ठीक सै? ले यो करवा दूं नलकी आला काम। पड़ी रहण दे, पाणी आओगा जब सीधी कर लेंगे। चा पी है के तन्नै? हाँ, पी ली थी, कई देर होगी। ठीक सै। यो छोरा भी किसा है नहीं, ये लड्डे ले ले खड़्या कर दे है, साफ करे नहीं कदे भी। गाड़ी लड्डे ले जाणा है, किसे के दे भी जाणा है रुपये। देण नै गाड़ी किसे की उधारी ले रही हूँ मैं, मतलब के दूँ थी। उधारे। आता ठीक एक बार। उधारे रुपये ले राखे भाई, दे दे बेबे। तेरे धोरै मैं रोटी उधारी ना लूं, रुपयां की के बात सै? ए, मेरे धोरै कड़ै रोटी उधारी देण नै सै, मैं ही बेबे, वा बात सै, बोल्या दादी खाट दिए, अक बेटा मैं चौकीदारी सारा रात काटूं। बात बता के। हाँ, मैं न्यू कहूँ सूं, वो छोरी के रुपये ले राखे हैं, वो 2 लाख है, वो दे दे, वा मांगे, हॉस्टल में दाखला लेगी। वो रुपये तो तू भी ले रही है, आगी थोथा मुंह करके ना, तू दे दे। बेबे, मन्नै रुपये ले राखे ना, तो किमे काम सरे लगा राखे होंगे। मन्नै तो ब्याह करणा तड़कै, टूम चाहिए कोनी छोरी के कन्यादान में घालण नै। तन्नै एकली नै करणा है के ब्याह? वो ब्याह में शामिल मन्नै भी करेगी। थारा के भरोसा सै, तम रुपये दे दोगे छोरी के, भाई भतेरे। तेरे तो पहले टूम बनवा रखी हूँ छोरी की, समझ गई? कद सी बनवा रखी है टूम? तो मन्नै बनवा रखी है। तन्नै बताऊंगी मैं, अक टूम बनवा रखी है कि ना बनवा रखी। हम तो धणी बीर बतला के टूम करवा ल्याए, अर तमनै रुपये देणे हैं तो दे दो, अर नहीं नट जाओ उसनै। तमनै और किमे आवै है? अरे इस बहसबाजी तै अलग किमे आवै के? के मनाता, लड़न खातर। तमनै अलग टूम बनाणी आवै है? बहसबाजी करनी तो तमनै ना आवै माँ बेट्यां नै। हमने क्या कर दिया? मेरी बात सुन, हमने बनवा दी टूम उन रुपयां की। ठीक है। अपनी गहने धरया और अरे तू धरया जब। उसने कही थी के रे टूम बनवाना। नहीं, थारे तै कही थी। म्हारै तो रवै है। रवै, रवै है। अरे रहण दे नै, आधी हाण भूखी, मेरे तो जाके रोटी सौ बात की एक बात सुन मेरी, रुपये कोन्या, और मांगेगी ना तो दिए जाएंगे, और ना तो टूम बनवा रखी है, टूम दे दूंगी। हाँ, तो उसे ने कही है, और मैं क्या खातर आऊँ थी थारे धोरै पंचायत तो उसका मुंह भी तो आ जा हवा, सारे दिन लख लख आंटी हंडे हाँ, जा। बता, बता, टिप्पस लागेगी तेरी, कहना होगा कि काकी दुआड़ा है। अरे, बड़सर बोल। सही बोलना है। तेरी माँ तै बड्डी सूं मैं। हाँ, फिर क्या हो गया? हाँ, नाता छोटा तो क्या हो गया? जायज बात, छोटा कह लो चाहे बड्डा कह लो, क्या बात होगी? क्यों इतने उफान दे रही है? हम कह जाना है, हाँ। इनके सबके में याद आ जाए है। ठीक सै, ये कहे जाओ कि मैं भी। ये ना ला रे हमने। ए, मन्ने तो न्यू लागे, या छोरा सट्टे लाया, रुपये देने से कोनी थारे धोरे। तेरे धोरे कोना होंगे। हाँ। तेरा करता गाड़ी घोड़ां की किस्त कोनी भरे जा। ये कर्म थारे ले कर देंगे, हम ना करया करदे कर्म। वो काल मोटरसाइकिल वाला आ रहा था, हम ले इसका रुपये मांगू, किस्त। मेरी बात, मेरी बात सुने, जब है ना खुद में खोट हो ना, तो फिर वो दूसरे में काढ्या करे। और तेरी फितरत ये आज की कोन्या, मैं शुरू की देखूं तने, तू जितने पाणी में है। ए, मैं तो जितना पाणी में सूं, उतना मैं सही सूं, पर तू भगवान के इसे करने होगे, कोरा कालर डूबेगी। कोरा कालर में डूबण आले कर्म कोन कर रहे हम, ठीक सै? और जब डूब भी गई ना, तो तन्ने दुखी ना करूं, मेरा छोरा मन्ने काढ लेगा। चिता नै अगनी दे दिए तेरा छोरा, केरा कड़ै सुल्फा पिए पाओगा। के बात, कड़ै देखा तेरे पींदा? अरे हैं? अरे रहण दे, सफाई लाण की जरूरत ना है। बेबे, मेरी बात सुन, बहम की दवाई तक इधर मिलती कोनी, बहम कोन चाहिए मन्ने, उस छोरी के रुपये दे दे, सीधी सी बात है। हाँ, रुपये, रुपये। बस। हाँ, फिर उस छोरी ने कह दूंगी, बेबे, मन्ने तो नहीं बोली, वा आप आगे मांगेगी तो दे दूंगी। टूम बनवा रखी उसकी। हाँ, तो टूम दे दियो, ले जाएगी। जा, वो म्हारा जी करेगा, इब देंगे ना तो उसके बाद। साफ सीधी बात है, न्यू कह देना, ना तो थारी नीत और ना थारे रुपये। अरे, जब ये म्हारा मांगण आई, इसने भूखे घर की भूखी, के खा ले, के दे जाणे, दो खाणे दो धरे सिराणे। म्हारे तै फालतू खा रहे हो तमे, 2 लाख हम फालतू ले रहे हैं। सारा कुण सा खा रख्या है? म्हारा छोरी के। फिर वा छोरी म्हारी सै। अर म्हारा रवै सै। फालतू बात ना मारे। भाणजी थारी भी सै, भाणजी मेरी माँ की भी सै। रहण दे, इतना बड्डा ना होया, इतनी बड्डी बात कहण लाग रहा। हाँ, बतेरा, इतना तो बतेरा है मेरा बड्डा। जा, कर ले तू अपना काम। अरे बड्डे बोल नहीं बोल्या करे। मैं न्यू कहूँ, तू बुलाई थी किसे ने? ए, मैं क्या खातर थारा, तू बुलाओ तो भी कोनी, मैं तो छोरी की मारी आ गई। जी तो कोनी लगदा अपना घर में। ओहो, शोर पाटे के बिना मन कोन लगदा। ए, इतनी सीढ़ी, तेरे बिना जी कोन लगदा। बिना काम का। बेबे, ना जी कह दे ने, चाय पीण आई थी, ना जी काम का कहेगी। ए, ना जी लागदा तो आड़ै रहण लाग जा। 3 बजे ने, और चाय पीण खातर आड़ै आ जा, किम्मे बात करनी है आज, ये बता। रोटी का टाइम पर और आ जाइए। बहाने टोह टोह के देख, हैं? टोह लेंगे बहाने, के करेंगे नहीं। और सुसरी तो रही आज जिम्मे बैठी, सै कोनी, जे बुरे ना आई है यार। इन तक कही होगी रुपये की, अपने तक तो अपने तक के भरे। अरे इन तो सै कोनी सुसरा तो रे, आड़ै आए हैं मांगण, लेन पर लेके दे देंगे। निकम्मी। आ जा आड़ै, सींग फसाण। के थाम भी थारी माँ जैसे होगे के? क्या खातर रुपये खाण लाग रहे? दे दो ना उसकी टूम मेरे पर रुपये। भगवान, मसां तो टाली थी, हैं? इब तू आगी सर पर चढ़ के। तो ताई के रुपये थोड़ी ना हैं, ये तमन्ना के हैं, और भाणजी के खा के नरक में जाओगे। अरे किसने खा लिए भाणजी के रुपये? किसने मुंह माथा फूक दिया? किसने फूक मार दी तेरे? इन्हें माँ नाटै, इन्हें ताई नाटै, तो हम दोनों ही नाट जाओ फिर। अरे कौन नाटै रुपये देण ने? रुपये देंगे, वो छोरी कहेगी जब देंगे, इन्हें रुपये दे देंगे, ये बराबर के रुपये खा रहे हैं, ये कौन देंगे काटेंगे? अच्छा, वा छोरी कहती अच्छी लगेगी, अक मेरे टूम अर मेरे रुपये दे दो। जै रुपये की जरूरत छोरी है ना, तो छोरी ए कहेगी, ठीक सै, जरूरत सै इनने, ज्यां तै ये आए मुंह उठा के ने। तो जरूरत तो इनने है, ब्याह तो ये करेंगे ना, ब्याह तो थम दोनों ही करोगे। तो फिर दोनों करां जब तो कहवां हाँ, इनने कुकर दे दे रुपये काटेंगे, अपने घर तै लावां खर्चा। इनने वह अपना घर तै लगा देंगी, थम अपना घर तै लगा दियो। तो के करना? दोनों भाई मिलके लगा दो ना। तो मिलके लाण ना रे, ये करे भी मिलण वाले काम है, मिले हैं ये। मन्ने तो दोनों ही थोक बराबर लागे, थम दोनों ही घाट कोना। तू ना तो इन्हें ताई घाट, इन्हें ना माँ घाट, अर ना थम घाट। के कर दिया घाट ने? माँ की स्याह देण लाग रहे फिर। ले बाबा, बोला माँ की स्याह देण लाग रहे, माँ खा के मर गई रुपया ने। तो दे देते फिर, क्यों बुराई पल्ला लेण लाग रहे हो? रुपये घरां लाग रहे सैं, गाड़ी लिया, मोटरसाइकिल, तेरी दो टूम गड़वा दी थी, दे देंगे रुपये। मेरी टूम तो दे दूंगी, मेरी टूमां पर मत ना रोइयो, कदे न्यू सोचते हो तेरी टूम गड़वा दी। कोनी रोंदे। तन्ने समझाऊं सूं मैं। ना, अर वा भी भाणजी की। अगर उसका माँ बाप ना, हम बददुआ ले वहाँ। तो आज यो दिन देखणा ना पड़ता, अपना आप कर लेते अपनी का। इस बात का हमने बेरा है, ये दिन कोन देखणे पड़ रहे। हम भी ज्यां तै राख रहे हैं, दुखांदे कोनी उसने। दुखरण बराबर ही हो जा है, कदे इन्ना हांडै है टुकड़े खांदी, कदे इस घर में हांडै है। क्यों हांडै है? दिमाग खराब हो रहा है उसका, एक जगह डटे। दिमाग खराब तो बात तो मारो दोनों भड़की वा। कोई कोना जब पड़ी हड़ै। अपना बाप कोई ना छोड़े। एक भाणजी है दोनों घरां में, या भी थारे बस की कोना, टूक देणे बस के कोना उसने। अरे बस की तो बतेरी सै, उसके लक्षण भी इसे सैं पर उसकी नीत कोनी एक जगह बैठ के रोटी खाण की। टाइम कितनी तावली लिकड़ जा ना सुनीता। और के? इब तो लिया था, इतनी तावली 1.5 साल का हो गया। देखिए, लगता ही कोन्या अक यो म्हारा है, न्यू लागे जाणै तो तेरा ही है यो। बेबे, न्यू ना कहवै कि थारा है, म्हारा है, अपना कह लिया कर बेशक तै, ठीक सै। आजा। जाऊंगा, कौन जावे? आजा साथ। ना। ये सही है, भगवान इसका जिंदगी लगावे, हमेशा खुश रहो। या दुआ तो सुनीता मैं तेरे खातर मांगा करूं। अगर तू यो छोरा मन्ने देण की हाँ ना भरती, तो बेबे, कड़े म्हारा औलाद होवा अर क्यां ने म्हारा आंगण में इतनी खुशहाली आवा। वो ए बात सै, चार काणे रह जांदे इस घर में। अर इब छोरा सै, तो सब इसके सारे खेल लाग गए ना। खैर, इतनी तेरा मेरी ना करया कर। अच्छा, ठीक सै, सुन मेरी बात। शाम ने ना कढ़ी बनाऊंगी अर ले जिए, देवर ने भी पसंद सै अर तन्ने पसंद सै बनाण की। घणी सारी बना लिए, कदे एक एक कटोरी में कर ले। डोंगा भर दूंगी। छाती चल। बाय बाय कर दे। आजा। कर दे बाय बाय। बाय। इसकी तड़का ड्रेस लेके आऊंगी एक मैं सोहनी सी। ठीक सै। बाय बंदरी। चल। माँ, के देखण लाग रही है? देखण लाग रही हूँ तेरी बहू की करतूत। देख ले, छोरा गोद दे दिया, भर दिया उनका तक घर, हैं? ऊँ देख के भी राजी कोन्या ये। पूरा एज सै। हाँ, हाँ, क्यूकर लाग रही कल्याण। देख ले, इन्हें नू शर्म कोनी आंदी। अक के करण लाग रे म्हारे गेल ये। तू अपनी बहू ने देख, ये तू नू देख। अब थारा तो एक रह गया, अर एक आँख का के खोलना अर के मीचना, हैं? तो कोई अपने बालक ने कोई बेसुरी लुगाई न्यू भी दिया करे, ज्यूकर इसने दे रख्या है। तो के बताऊं माँ, मोटा दिमाग की है, बड़ोली, अर या बकाया माँ जा जब्बे। इसी बकाई भी किमे ना बेटा, जो माँ अपने कालजे के टूक ने न्यू दे दे किसे हो ताई। अरे बालक बाटण के हो हैं, हैं? इनमें लक्षण तो कोनी इस बात का, कह रहा किसी की पट्टी पढ़ावां। देख लिए रे, ये छोरे ने कै दिन का नहीं छोड़ेंगी। के छोड़ दे नु रे। मेरी तो चलती कोनी भाई, ना तेरे पर चलती। इन्हें किमे कह दूंगा तो माँ फिर वाए कलह होगा। कलह तो होएगी भाई एक ना एक दिन। किसकी मानूं, इसकी मानूं, किसकी मानूं? जुल्म कर रखा है ना लोगां ने, ये मेरी बात मानते नहीं यार। घाल ली जिद कही थी, अक ईंट न्यारी, खोरे न्यारे घाल दियो, सारे मैं घाल दिए। मैं तो न्यू कहूँ, वो रतिया वाला छोरा वा जेसीबी रखे है, नीम पड़वा के नहीं, ये उसका मैं करवाण की जरूरत है के सै? हैं? क्या नाम की चिणाई करो तम? घेर काढांगे, पड़्या है, लोग आवें हैं जां न्यू ही। हाँ, तो सही बात सै, कुत्ते आगे हैं तो डोली खींचनी भी चाहिए। अपने आधे में तो देख लियो कि उन कुणसे में तो खींचोगे, न्यून का ल्योगे, अगर न्यून रोड का ल्योगे। आधा क्या का? सारा ही म्हारा है। साझे का कोनी प्लाट? साझे का कद पाछा हो गया? क्यों पाछा रागा क्यों है? एक बात साझे का प्लाट था यो कदे तै है? भाई बीमार होया ना, जिद हमने रुपये दे दिए थे और प्लाट म्हारा हो गया था। रजिस्ट्री करवा दी थी। रजिस्ट्री क्या होती? जिब तो थम न्यू कहो थे, अक प्लाट ले लियो भाई म्हारा, और हमारे पे पीसे ना तब प्लाट की रजिस्ट्री भी मांग्या करें। ठीक सै। करवा दो रजिस्ट्री, कौन नाट्या था? फिर इब करवा दो, पैसे तो हमने ले रखे हैं। क्या के ले रखे हैं? हम कमा हाँ। थारा का हाथ के सारा है? भाई। ये सबूत सै थारे पे? सबूत बालक था, तन्ने कोन बेरा, तू मत ना बोले। क्या तो अच्छा, तम तो छोट प्लाट ने खो दूंगा के? अरे प्लाट में मेरा आना सै। जब तू मटर मटर देखा तो तेरी माँ रुपये गिणै थी, जब कोनी कहा प्लाट कोन देवां माँ। मेरी बात सुणे भाई, ना तो मन्ने कदे इन धोरै रुपये लिए और ना इन ती कदे प्लाट की कही। प्लाट आधा म्हारा है और आधे में तो खींचण दूंगी, ना तो फिर आपां कानून का सहारा लेवांगे। अरे इसकी क्या आँख फूट रही थी? ये धोरै बैठा जिब रुपये गिणै था इसका काका। सर पे क्यों चढ़ रहे हो म्हारे? सर पे क्यों चढ़? अरे वो बतेरा खागी तू मन्ने, सारे गजड़ काटेगी के मेरी? अरे के खा लिया था हमने? थमे खाण ला रहे हो चुंड चुंड के। छोड़ के रख्या खाण ने, हैं? सब क्यों ढो बगा हमने? थम तो भाई ले ल्यो हो अर नाट जाओ हो, बांड पड़गी थमने तो हिल गए तम, पर भाई भी वो प्लाट आली कोन बना बात। अच्छा। क्यों के कोन खाया बेबे मेरा? छोड़ा के है मेरे धोरै? तेरा खा लिया, इसा मन्ने छोरी का खा लिया। ये तो रहण दे, छोरी के को से खाए कोनी तने, वो छोरी के धड़ में धर गी। इतनी कीमती चीज दे रखी है, इन तई सारी जिंदगी एहसान कोन्या उतरै। अर या बोला इतने बड्डे बोल है। कीमती चीज घणी फालतू मत बोलिए बुरे। आई समझ में? हाँ, अपनी जबान का लगाम दे बे, मतलब। लगाम ने के बात के कह दी सी मेरी ये है ना, आंगली ना दिखाओ मन्ने। एक मन्ने आंगली तो बहुत नफरत तन्ने कानून चाहिए है ना, तो लिया कानून ने, के कानून करेगी? अच्छा। फिर हाँ, सबूत मांगा कानून ने, के सबूत थारे पे प्लाट आ रहा है? सबूत सै। ओ भाई। सबूत दिखा दियो फिर, के सबूत सै? तेरे सुरता जीवे जागे उस पर। अरे कौन सुरता? ये सुरते घणे जीवे गांव में। ये किसका के ना मानना माँ बेटा? खरीदी जा, हाँ, पैसा में सुरते। सुरते नाइट जाए, बेशरम हो रहे हैं। माँ बेटा कितने कूद ल्यो और कितने तनिए तोड़ ल्यो। प्लाट आज मिले को काल मिले, लिल्ली का नियाले नोट गिण राखे सै। अच्छा, बर्तन ये ना रहेगा के प्लाट ना तू सिर पर धर के नाचेगी? ये मतलब कौन खा जाएगा? आजा रे। हैं? आजा। जा। हाँ। कोई ना छोड़े। ये जिसके दम पर कूद रहे हैं ना प्लाट खातर, हम वो चीज ना खत्म कर देंगे। जा कर दिया तेरे के माँ। हाँ। हम तो न्यू चढ़ाएंगे। के कहेगी है या? कहण दे ने, इसका रोहित के हो जाएगा? तू अपना काम सै वो काम कर ले। तन्ने कोन बेरा स्याणा, बहुत गहरी बात कहेगी। अब वो के ले जाए खसिया पाड़ेगी। चल, बहू ने तो के मैं कह देगी तो उड़े वाला उत्थे लागे इसका। कित है छोरा? क्या हो गया काकी? हो रे छोरा खेलण लग रहा है। आजा। के हो गया? खड़ जा, हट्टा ना काकी। परे ना। काकी, छोरा ने कित लेके जा, काकी। चल जा। काकी, छोरा म्हारा है। माए, माँ। है ना? माए। ए हाँ, या री मैं तो। माँ, काकी छोरे नै लेके भाजगी। देख्या, कर दिया ना उसने भाई बेहूदेपण आला काम। मैं भी न्यू कहूँ थी के वा बहू गेले खसिये पाड़ेगी। वो बाहर वो प्लाट को ले रख्या आपां नै। न्यू बोली, प्लाट म्हारा आधा सै, अर जे प्लाट आधा ना देवो तो हम म्हारा छोरा कोन देवां। तो माँ, प्लाट दे देंदी, प्लाट की कीमत औलाद तै ज्यादा है के? ए बेटी, प्लाट के आपां नै रपिये दे रखे हैं, तो न्यू किस तरह दे देंदे? बताओ ना, मैं जिंदगी भर माँ ही कोनी बन सकती? अगर मेरी झोली में सुनीता नै आपका छोरा दिया था, तो थारै सुहाण कोन थी के? मन्नै नू बता दो। आए, छोरे का प्लाट का के लेणा देणा? तड़कै तो न्यू कहेगी, छोरे खातर घर नै खाली कर दे। दे दी तो थम छोड़ सको थे बाबू? मरणा हर एक आदमी नै है, कोई ना जीवै, ये प्लाट जमीन घर उरै रह जाएंगे। तड़कै ही घर नै खाली करवाओगी धमकी देके, जित कित जावांगे भाई? बाबू, के थारी घर जमीन के ऊपर मैं मेरी औलाद छोड़ दूं? ना बेटी। 1.5 साल का हो रहा है माँ, 1.5 साल तक अपनी छाती कै लगाया हांडूं उसनै। कोई बात नहीं। और आज वा पल भर में लेगी। हमें पैर पकड़ लेंगे, हेमलता यार, छोरा ले दे बस। Our new ना मानेगी तो और दो भाई इकट्ठे कर लेंगे। मन्नै ना बेरा माँ, तू मन्नै छोरा ल्या के दे, चाहे तन्नै प्लाट देणा पड़ो, चाहे घर देणा पड़ो। तू चल। ए, तू चाल बेटी भीतर। ले दूंगी मैं छोरा, ले। ठीक। ले दूंगी, जब कह दिया, मेरे पे भरोसा होगा तन्नै। चल। और दो जणे ले जावांगे, और क्या होगा? दीपक। हाँ माँ। के हो गया, ऐसा मुंह क्यों कर रही है? के बात सै? बात तो बड़ी है बेटा। माँ रोण लाग रही है, के हो गया? मसां न्यू उम्मीद की किरण दिखी थी एक। हाँ। के म्हारै भी औलाद होगी, पर वा हेमलता लेगी खोस के, बहू नै उल्टी सुल्टी कहेगी। छोरे नै? तू बता के करूं बेटा मैं? या काकी नै के आई? Our new कही थी रे भाई, छोरा म्हारा हो लिया, कागज म्हारा सड़ गया, सारे काम हो लिए थे, यो के मतलब होया? वो प्लाट कोनी अपणे बाहर आगे? हाँ। जब रपिये दिए थे, तेरा ताऊ बीमार था जब, our new बोली, किसे रपिये, के सबूत सै थारे धोरै? प्लाट नहीं देओ तो म्हारा छोरा दे देओ। माँ, देख, यो रोला है ना, आराम तै निपट जा तो अच्छा है। घर की घर में रोला बात माचे, अर लोग स्वाद लेवै, तो मैं तो न्यू चाहूँ माँ, देख, कुकर है कुकर, उरै सुलट जा यो सिस्टम उरै। तू न्यू बता, मन्नै कितनी कलीमी खेंची है। और उस दिन उस छोरी के रुपयां खातर कहा जी, न्यू बोली, तम खा रहे सो, सब किमे तम दे देओ। और हलीमी खैंच ले, बड्डी सै, और छोटा गलती कर दिया करै, बड्डा तो माफ भी कर दिया करै। तो कोई बात ना, वा न्यू कह प्लाट ल्यूंगी मैं, फिर छोरा नै ल्यूंगी, तू म्हारा न्यू कर ले, कोई दिक्कत नहीं। प्लाट भी कोन दे, और छोरे नै भी कोन दे, ना उस तमन्ना के रुपये देवे, 2 लाख रुपये ले रही है वा। सारे काम करने पड़ेंगे, रुपये देने पड़ेंगे तमन्ना के भी, अर अपणा प्लाट के नहीं दे तो कोई बात कोनी, पर छोरा नै कोन छोड़ां माँ, छोरा तो अपणा लेके आवांगे। हाँ, भरी थी ना। किमे कहूँ फिर तड़कै तू न्यू कह दे, यो न्यू कहनी कोनी माँ, किमे भी घणी ना कहिए, किमे आराम तै बात बात में किमे कही जा तो ठीक सै, हाथापाई पर ना उतरिए, ठीक सै? बेटा, मेरे समझ में आ गई, लातां के भूत बातां तै ना मानै। माँ, किसी बात करण लाग रही सै ना, लात हाथ पां किमे कोन चलाणा आपां नै, प्यार तै मान जा तो ठीक सै, ना उल्टे आ जावांगे। आ जा, वो तेरे बाबू भी जा रहे। ठीक सै, चल। हेमलता, कितनी बात नै दबा ले बेबे, रुपये दिए जिस सब नै बेरा है। या तमन्ना भी ओड़े थी, इतनी याणी ना थी या, 10 साल की थी। बता ए तमन्ना। या तो थारे गुण गावेगी। म्हारे क्यों गावेगी तमन्ना? बेटी देख, आज तू हक की बात कहिए, ठीक सै ना, म्हारी कहिए ना इसकी, जो जायज सै ना वा कह दे। मैं कहूँ ना किमे भी, भतेरे दिन हो गए, नू ना जाऊं तो थम कह देओ म्हारे हक की बात बोल, नी ना आऊं तो ये कह दे तू तो उनकी है, लगा दूतरा करे है क्यां खातर? दो टूक भारी हो रहे हैं, के माजना ले रखे है मेरा? बेटी, रुपये तो तेरे आगे दिए थे तेरे मामा नै। मन्नै ना बेरा किसनै के दिया था अर के ना दिया। तो तमन्ना, साची बात तो कह सकै है। कुण सी साची बात है? जो मेरी माँ कहण लाग रही वो बात है। तम सारे झूठे हो। तम दोनों घर है ना, तम नू हो रहे हो, बस खा लें एक दूसरा नै। ए, तू तो स्याणी सै, तू बता दे ना, पैसे तो दिए थे ना हमने। हाँ, मैं स्याणी हूँ, जद भूखी मरूँ हूँ। तभी अगली कहण लाग रही ना, कोनी बेरा रुपये दिए कि ना दिए। ओ भाई, रहण दे, घणा ना बोल ले। बात सै। तेरा भी बेरा मन्नै सारा। जबरदस्ती हाँ भरवाओगे के इस धोरै? के बेरा है? अरे छोड़ ना तू उसनै, बालक सै वा, बता। क्यां खातर सूं मैं बालक? जै नी ना 10 मिनट बैठ जाऊं ना तो थारा बहम हो जा है। बेरा ना म्हारी के चुगली करके आई होगी। सांझ नै चाह की भी ना पूछो थम। अर थम जै नी ना आ जाऊं तो रोटियां का तोड़ा। दो टूक भारी हो रहे हैं के सारयां पे? मन्ना, रुपये की तो कोई बात ही कोन्या। अब फिलहाल बात जो म्हारी सै वा उस पर ना। ये बात थारी रोज होवे है, मेरे बस की बात ना है थारे सुलझड़े करवाणा। मेरे रुपये मांगू हूँ मैं, मेरे दे दियो, मैं अपने हॉस्टल में पढ़ लूंगी, लिख लूंगी, कमा लूंगी। कर दिया थमने ब्याह तो। ए तमन्ना, तू हाँ कर दे तो इंसाफ हो रहा सै, रोला ही निमटण लाग रहा है। ना स्याणा, हम तो तेरे रुपये दे देंगे, टूम करवा रखी वे दे देंगे। तेरा जी करे तो उरे रहिए, और तेरा जी करे तो चली जाइए। ना मामी, ये दो जोड़े हाथ, मैं ना रहूं आड़े। आए तमन्ना, इतने दिन पाली, अर इब तू म्हारा न्यू बदनामी सिर बांध के जा। स्याणा, जो बात सै वा पूछ ले नै, न्यू बता। ठीक सै। छोरे ने लिया आई। ले लिए रुपये तेरे, जा, कड़े जा किते। चली जाऊंगी अपना आप पे। अब यो छोरा देख ले, इस पे तो जांदा कोनी हो। हैं, सारे कागज पत्तर करवा रखे। प्लाट की बरिया तो तू न्यू कह दिया, बोल्या कानून बोले है, तो कानून सबूत भी मांगे इस छोरे के, सारे इसका नाम हो रे। इब क्यां खातर ल्याई तू इस छोरे ने? कागज पत्रियां तै बालक कोनी मिल्या करते, 9 महीन्या माँ ने बोझ मरणा पड़े है। समझ में आई? ताई का तो बेरा कोनी समझ में आई कि ना आई, पर मेरा समझ में जरूर आ रही है। अर के कहे तू, अक बालक 9 महीना पेट में राखणा पड़े है? और? तन्ने राख्या है यो पेट में? 9 महीना पेट में मन्ने घिस्या है यो, तो इस छोरा पर मेरा हक है। अरे मेरा भी हक कोना, या है इसकी माँ। अरे चा के पतीले का मैं हाथ कोना लाण दूं तने, तने छोरे का हक दे दूंगी के? तेरा है ना, अरे यो छोरा मेरा है। कौन सा? मैं करूंगी जो फैसला। अरे यो छोरा किसका देना है, ना देना है? अरे बहू सही तो कहण लाग रही है। सही कहण लाग रही है। जाम्या सै, माँ सै, माँ का हक हो बालक। म्हारे बीच में बोलण का, म्हारे बीच में ना बोले, ठीक सै ना? और रही बात छोरे की, छोरे मेरे छोरे के हैं, फालतू बात करण की कोई जरूरत नहीं है, लिमिट में रह। था छोरा, वो ही बना म्हारे नाम चढ़ रहा है, गोदनामा हो रहा है। वो मेरा है छोरा, सही बीबी। जा। ठीक सै। छोरा रह के भी राजी कोन्या, उरे खड़्या था, घर ना चला गया म्हारा, देख ले जाके ने। सुनीता, हमने उसने फिर रखा चाहे, तुमने इस बात का क्या मतलब है? तू फैसला कर बेबे। माँ बेटे क्यों भोंकण लाग रहे हो ना? क्या बात है? मैं फैसला करूंगी ना कि क्या फैसला करेगी? फैसला करेगी तू? सुनीता। घणी बोल रहा है के? बतेरी दब ली तेरे ते। सही कहण लाग रही बहू। सारी उम्र थारी माँ बेटे तले दबी रहेगी। अच्छा, अच्छा। के सोच रही है तू? गली का गिंड सोच रही के मने? जब जी करेगी ठोकर मार देगी तू। भाई, ठाणा ठीक कोनी होंदा। सही कह रही है। लायक है। और देवर तू सही कह दे मेरी माँ। था नहीं इसने। कदे तो इसका स्टैंड ले, कदे तो इसका हक में अरे स्टैंड मैंने बतेरा लिया, यो स्टैंड होया करे। बाबा खुआ दूंगा। हाँ, पो के खुआ देगा, ई तो मन्ने खुद ने ना रहना। अपना छोरा ठाऊंगी ना, अपना घर ना चली जाऊंगी, फालतू कोना। लिकड़ जा अड़े तै। हाँ, लिकड़ जाऊंगी, मन्ने भी ना रहना। लिकड़ जा, मन्ने रखणी भी कोनी। शादी में पर तू है। अड़े तै लिकड़ जा। हाँ, लिकड़ जा। और बड़ भी ना चाहिए दोबारा मेरे घर में। तू अपने छोरा ले और अपने घर ना जा। चल आराम से। घर उजड़ जाएगा भाई, न्यू नहीं करया करे। उजड़ गया भाई म्हारा घर तो। उजाड़न लाग रहे हाथी बस्या बसाया। उजाड़ा म्हारा घर। अरे ताम उजाड़न लाग रहे माँ बेटे बेईमान में। हेमलता। थारा बेईमाना तो ना लिकड़ रहा। हाँ, चल, कोई जरूरत कोनी इनकी मेरे में बोलण की। यो बेईमाना तने लेके डूब गया ना। अकड़ कोन्या गई इनकी माँ। चाची। चल। कोई जरूरत ना है। रस्सी जलगी पर बल कोनी गया। बल कोनी जावे। और गलती कोनी म्हारी। माँ ने कही है या बात के वो मेरा आ जाए, पाछा आँख ठा दी ना माँ बेटा ने, तो नोच लूंगी आँखां ने, बता छोरा ना मैं छोड़ूं कोनी, छोरा मेरा है। चल। ओ, कागज बन रहे हैं भाई। सुन, छोरा भी म्हारा और प्लाट भी म्हारा, यो भी म्हारा। हट! इब राजी सै, और आगे किमे हो ना, माँ बेटा तो वो कर लियो भाई, ठीक सै? चल, हो गया फैसला, हो रही है। तन्ने और बताऊं? लाला लीरी करनी है। खागी, वो खागी, इब आग खा ले, इस घर के डले खा ले। आ जाई। छोरे भी गए और बहू भी गई, माँ बेटा टक्कर मारो। चल इब, ठीक सै, अपन छोरा मिल गया ने। के बणी माया? माँ, या के बणी? सब क्यां तै हाथ धो लिया। ना बालक, ना प्लाट, घर, बहू, कुछ भी ना रहा। भाई, गलती तो हमने करी है, चाहे मान और चाहे ना मान। तो गलती क्या करी है माँ? बहू पर अत्याचार नहीं करया करते, जितने मन्ने करे हैं इतने तो कती नहीं करया करते। और फिर न्यू कहा करे, दान करी होड़ चीज कदे उल्टी नहीं लेनी चाहिए। और वा भी हमने गलती कर दी, जब छोरा दान कर दिया था तो क्या जरूरत थी मेरी लेने की? माँ। और तीसरी बात, प्लाट के रुपये इन धोरै हमने ले लिए थे, तेरा बाप बीमार था जब। पर वाही बात होगी ना, अक लालच बुरी बला। लालच में आके ना न्यू सोची थी, सारी चीज म्हारे रह जाएंगी, और वो रहा किम्मे कोन्या। सब क्यां तै हाथ धो लिया माँ, कुछ भी तो कोनी बचा। कोई ना भाई, थोड़ी बात बखत पे छोड़ देनी चाहिए। इब बखत में किमे ना रह रहा माँ, ये तो भींत में टक्कर मार के रोना रोना रह गया बस। या वो कह्या करे ना, करते गेल्या करो, पाप उनते के डरो। हम किसे की गेल्या गलत करां तो म्हारी गेल्या भगवान गलत करेगा। वो तो सजा तो मिलनी है बेटा, चाहे इस बल ना तो इस बल। मिल गई माँ, सजा में कौन सी कसर रह गई? घर ए पाट गया। और छोटी बात ना कर राखी भाई, भाणजा हो चाहे भाणजी, अगर 5 रुपये भी उनके खावां हां ना, वो भी हराम की कमाई हो है। अर हमने तो वह भी खा गे रे, वो छोरी के नाम का भी किमे ना छोड़्या। गलती तो सारे का मैं ही कर रही हूँ, पर इब पछताए होत के, जब चिड़िया चुग गी खेत। इब ना हाथ में बहू, ना हाथ में धन, अर ना इज्जत। तीनों गई।